बाणैरर्थ्यमानो दशमुखनिधनं कोसले ऋष्यशृङ्गे पुत्रीयामिष्टिमिष्ट्वा ददुषि दशरथक्ष्माभृते पायसाग्र्यम् तद्भुक्त्या तत्पुरन्ध्रीष्वपि तिसृषु समं जातगर्भासु जातो रामस्त्वं लक्ष्मणेन स्वयमथ भरतेनापि शत्रुघ्ननाम्ना कोदण्डी कौशिकस्य क्रतुवरमवितुं लक्ष्मणेनानुयातो यातो भूस्तादवाचा मुनिकथितमनुद्वन्द्वशान्ताध्वगेदः नृणां त्राणाय बाणैर्मुनिवचनबलात् ताडगां पाडयित्वा लब्ध्वा स्मादस्त्रजालं मुनिवनमगमो देवसिद्धाश्रमाख्यम् मारीचं द्रावयित्वा मखशिरसि शरैरन्यरक्षांसि निघ्नन् कल्यां कुर्वन्नहल्यां पथिपदरजसा प्राप्य वैदेहगेहम् भिन्दानश्चान्द्रचूडं धनुरवनिसुताम् इन्दिरामेव लब्ध्वा राज्यं प्रादिष्टथास्त्वं त्रिभिरपि च समं भ्रातृवीरैः सदारैः आरुन्धानेरुशान्धे भृगुकुलतिलके सङ्क्रमय्यत् स्वतेजो याते यादोऽस्ययोध्यां सुखमिह निवसन् कान्तया कान्तमूर्ते शत्रुघ्नेनैकदाथो गतवति भरते मातुलस्याधिवासम् तादारब्धोऽभिषेक तव किल विहत केकयाधीशपुत्र्या तातोक्त्या यातु कामो वनम् अनुजवधू संयुधश्चापधारः पौरानारुध्य मार्गे गुहनिलयगतत्वं जडाचीरधारी नावासन्दीर्य गङ्गामधिपदवि पुनस्तं भरद्वाजमारात् नत्वा तद्वाक्यहेतो अतिसुखमवसश्चित्रकूटे गिरीन्द्रे श्रुत्वा पुत्रार्थिखिन्नं खलु भरतमुखात् स्वर्गयातं स्वतातं तप्तो दत्त्वाम्बु तस्मै निदधित भरते पादुकां मेदिनीं च अत्रिं नत्वाथ गत्वा वनमतिविपुलं दण्डकं चण्डकायं हत्वा दैत्यं विराधं सुगतिमगलयश्चारुभो शारभङ्गीम् नत्वागस्त्यं समस्ता शरनिगर सपत्राकृतिं तापसेभ्यः प्रत्यश्रौषी प्रियैषी तदनु च मुनिना वैष्णवे दिव्य चापि ब्रह्मास्त्रे चापि दत्ते पथि पितृसुहृदं वीक्ष्य भूयो जडायुं मोदाद् गोदातडान्दे परिरमसि पुरा पञ्चवट्यां वधूट्या प्राप्ताया शूर्पणख्या मदन चलधृतेरर्थनैर्निस्सहात्मा तां सौमित्रौ विसृज्य प्रबलतमरुषा तेन निर्लूननासां दृष्ट्वैनां रुष्टचित्तं करमभिपतितं दूषणं च त्रिमूर्धं व्याहिंसीराशरानप्ययुधसमधिकान् तत्क्षणादक्षतोष्मा सोदर्या प्रोक्तवार्ता विभश दशमुखादिष्टमारीचमाया सारङ्गं सारसाक्ष्या स्पृहितमनुगतप्रावधीर्बाणघातम् तन्मायाक्रन्दनिर्यापित भवदनुजां रावणस्तामहार्षीत् तेनार्तोऽपि त्वमन्द किमपि मुदमथास्त्वद्वथोपायलाभात् भूयस्तन्वीं विचिन्वन् अहृतदशमुखत्वद्वधूं मध्वथेनेत्युक्त्वा याते जडायौ दिवमथसुहृदप्रादनो प्रेतकार्यम् गृह्णानं तं कबन्धं जघनितशबरीं प्रेक्ष्य पम्पातडे त्वं सम्प्राप्तो वातसूनुं भृशमुदितमना पाहि वातालयेश। सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द।